पार्वती पथय हर हर हे बिफोर यू भोजपुरी के सब दर्शक लोग, आज होली के ई कार्यक्रम में जहां सारा संसार बिफोर यू भोजपुरी के संगे झूमे वाला बाटे, हम मनोज तिवारी दुनिया से अलग एगो नगरी जोना के काशी कहल जाला, तीन लोक से न्यारी काशी जहां बसे शिव अविनाशी, और ओह शहर के 80 घाट पर, जौने 80 घाट पर कभी तुलसी बाबा भी बैठ करके रामचरितमानस के रचना कैले, ओह घाट पर गंगा जी के किनारे बैठल वाली जा, और जहां जहां हमार नजर जा रहल बा सब फगुआ के रंग में रंगाइल भाई बहन बड़ बुजुर्ग सीढ़ी पर बैठल, कुर्सी पर बैठल, पानी में नाव पर बैठल, अपने अपने पैर पे जे खड़ा बा करो के, और जो दूसरे के कंधा पे खड़ा बा करो के, सबके होली बहुत बहुत मुबारक, बधाई हो आप सबके होली के। हम मनोज तिवारी आप सबके ओह जगह से प्रणाम करतनी जौने जगह से हमनी के जिंदगी के शुरुआत भइल बाटी। यही 80 घाट पर गनवो गौली जा, लठियो खैली जा। जय हो याद बा। कभी कभी जिंदगी बने खातिर लाठियों बड़ी जरूरत होला भैया। हे हमार नाव के चलावे वाले भैया लोग, जितना दिन नाव पर घुमौले बा, सब जन के आज के होली में बहुत बहुत स्वागत बाटे। और मानत देव नहीं तो पत्थर, हमरे यह मंच पे महादेव खड़ा बाड़े, गौरा पार्वती, और अगर थोड़े देर में राम जी भी आ जाए, देखो राम सीता जी भी खड़े। मानो तो देव नहीं तो मन में विश्वास करे तो पारसोरित सारी दुनिया में, मन में विश्वास तो सारी दुनिया में प्रकाश। और हमार विश्वास बाटे कि जे रंग खेलेला वही बजरंग होला। क्या बात है। जिसने खेला रंग वही बना बजरंग। जितने कलाकार लोग खड़ा बा सब कोई के, और खास तौर से बिफोर यू भोजपुरी के प्रबंधन समिति खातिर एक बार जोरदार ताली बजे के चाहिए। काशी में आवे खातिर हिम्मतों कमे लोग करेला। बिफोर यू के